फड़ा 42006767। 200 ता पट्टी, the 16th chapter। कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना ढर्रा, the lifestyle of Kurukhars। तिले तिले कुँड़ुख़र ढिबा तुले धनगड़ रऊ आलर गही ओरगना लेखे एका हेलरर। अड्डा अड्डा नू कुँड़ुख़र कारोबार ननू आलर गही बिठिया मना हेलरर। ढिबा कौड़ी गही ओत्था तुले इवंदा अरबरर का कुँड़ुख़र चोआ पोल्ला हेलरर। तम्है दसा ती उरखा गे जोक कुँड़ुख़र ओझा मतिर गही रायबारी नू केरर। ओझा देवड़र गही तिंका लेखे जोक आलर धनगड़ मना गे चोर देमा, बड़ंदा अरा ओड़ोक नाद गुट्ठी मनआ हेलरर। मंजका नाद गे नन्ना आलर गही ख़ेंस अरगआ हेलरर। पहें आ नलख तुले हूँ कुँड़ुख़र पनकरआ पोल्लर। कुँड़ुख़र तम्है मझी नुम झगड़ा झटी मनर तड़ंग भड़ंग मंजर केरर। खुखरा परगना कुँड़ुख़ राजिन अम्बर नन्ना सन्नी सन्नी कुँड़ुख़ राजी उर्मी एसरा केरा। एकाने परिया काला हेलरा, कुँड़ुख़र गही दसा गोरगोरा मंजा केरा अरा कुँड़ुख़र हत्या उज्जा हेलरा। कुँड़ुख़र तम्है राजिन संभड़आ पोल्ला हेलरर ख़ने नन्ना ख़ोंड़हा तर ढिबा तुले सौंगिया रऊ आलर अड्डा अड्डा तम्है गढ़ेन पानकाचर। खुखरा परगना, नवागढ़, छेछाड़ी, बरवे, बहरी बड़वे, राजी नू राँची हेद्दे रत्तू गढ़े। जशपुर अरा खड़ो खुड़िया राजी नू जशपुर गढ़े, पलकोट राजी नू पलकोट गढ़े, बीरू राजी नू बीरू गढ़े, अरा गंगपुर राजी नू गंगपुर गढ़े अरा जूनागढ़ गढ़े। गढ़ेन दप ननुर बेलर तम्है राजी ता पला गे धन खुर्जी अरा ढिबा बेंदआ गे तम्है आलरिन उइय्यर। बेलर गही आलर कुँड़ुख़र गही ओक्ताचका कोहाँ कोहाँ पत्ता कोरचर अरा रआ हेलरर। आर बेलर गे मलगुजारी गही नामे ती ढिबा नेआ हेलरर। ढिबा मल ख़क्खरा ख़ने अदी गही उइजी नू कुँड़ुख़र गही उपजचका धन खुर्जिन उघाबआ हेलरर। तिले तिले कुँड़ुख़र मुरुख अरबरर केरर अरा लिया लगट मंजर केरर। ढेर बग्गे कुँड़ुख़र बिठिया मंजर की रआ हेलरर। आ लिया लगट नू बेड़ा केरा। ख़ोख़ा नू अंग्रेज परिया बरचा अरा आर गही राजी उक्किया। अंग्रेजर कुँड़ुख़र गही पद्दा टोड़ंग ता कोहाँ कोहाँ अरा दव दव मन्नन खंडा होआ हेलरर। तम्है नलख गे कुँड़ुख़ारिन बिठिया कमआ हेलरा। एकासे परिया काला हेलरा, अन्नेम कुँड़ुख़र छिती छान मंजर केरर। खुखड़ा परगना गही नन्ना कत्था मंजा। छोटानागपुर ता कोहाँ कारोबार अड्डा राँची रहचा। आ अड्डा खुखड़ा परगना संगे सटरकी रई। औंगे असला राजी पड़हा ता मुदहा आलर ढिबा कौड़ी मेदआ गे कटिक होसगर मंजर। आर गही जोड़गर तुले अड्डा अड्डा अक्कुन हूँ राजी पड़हा दौलेम चलरआ लगी।